ये होता कौन सा मिठाई कि जले लड़की नहीं खे देखत लड़का के आ जले लड़का नहीं खे देखत लड़की के तले खाना पीना पहुंचत नहीं खे बाबुआ। लड़की के शादी तय हो गइल बा आ लड़का गइल बा एगो तिरमोहानी पर शाम के मिले आ कहता लड़की से कि सुनो सोना सुना अब तो तू जा रहल बारू मोबाइल अब बताओ जे कहिया तारा हमरा भेंट हुई। लड़किया के हते कि अपना माई बाप के हम लाज रख के तो से कहतनी कैसे लड़किया कहतिया अरे का भाई अरे काहे रोवतिया? अरे का भाई रे बुझाता कोनो लेला बका रे कौची एकर कोनो बेगवा छिलना सियो ना तो तोरा कोनो गरियावला सियो ना तो तोरा कोनो मरले बा ना तो रास्ता में तोरा के बोका घेरले रहलन ना तब तोरा मैदान लागल बा वे लगा काहे रे बता रे बोल ए जा बोला ए जा हमर सोनवा ए हमर करेजा हाय आज से हमरा मरवा में मिलन ना हो सकेला काहे कि हमर माई बाबू तोरा माई बाबू हाँ तोरा माई बाबू चल गइलो का टेम्पू से कचरा के ए जा हमर माई बाबू दूसर शादी सेट कर देले बा तोर बियाह आदमी ले होता ना भैंसा से आगे बोका से होता बोका से ए जा हम ये कहे आइल बानी बोला कि आज से रउआ आपन हम आपन देखल जा। अच्छा इतना दिन तू हमारा हम तार देखत रहनी हस कौची रे होश में तनी अच्छा ठीक बा रोमन लड़का कैसे कहता है तनी कुछ सुनावा मीठ बोला ए जा तो हसे बिछड़ के जिंदगी तबाह हो जाए तो हसे बिछड़ के जिंदगी तबाह हो जाए आज के रात ही चंद गवाह हो जाए आज आइल बने मिले खतिया करे जा जी भर के मिल लवल जाओ ना तो कल हमर के हुआ और से बियाह हो जाए। सिवान ढाला तोरा चक्कर में बिहार में तो दारू बंद हो गइल बा लेकिन देखे उजार का मंगौनी है जो पहुना से मैजिक मोमेंट लेडीज दारू लेडीज से पीती है कैसे लड़का कहता कैसे कहता लड़का कि जिंदगी अरे जहर बनवलू हमरो क देहलो नंबर अरे डिलेटावा अरे आजू के नया हो अरे गइल काए सोना अरे फिर कब होई रे भेंटा लड़का रोवता आ कहता कि ये सोना ई तू का करता रू जिंदगी अरे जहर बनवालू आ हमरो क देहलू नंबर डिलेटवा जिंदगी जहर बनवालू हमरो क देहलू नंबर डिलेटवा देखतनी प्रमोद बाबा मैग दा बेस संडल बेस पर नहीं के बाजर बेस बजाई औ क्या मारा करता रे मर्दवा मैग बता हवा